इसराइली फौजी गजा में दाख़िल थियण जी कोशिश नाकाम। यहूदी फौजी बमबारी में वधीक 300 फलस्तीनी शहीद। शहीदनि जो अंग 4700 खां वधी वियो। 14,000 खां वधीक ज़ख़्मी। यहूदी फ़ौज तरफ़ां गजा जी वधीक अस्पतालुनि ते बमबारी जी धमकी। WHO इसराइली हुकुम ते नज़रसानी जो मुतालबो करे छॾियो। सुप्रीम कोर्ट फौजी अदालतुनि में आम शहरियुनि जे ट्रायल खे गैर क़ानूनी करार ॾेई छॾियो। 9 मई वाक़िअनि में मुलविस जवाबदारनि जो केस आम अदालतुनि में हलाइण जो हुकुम। सुप्रीम कोर्ट जी 5 रुकनी बेंच तरफ़ां आम शहरियुनि जे ट्रायल जी इजाज़त ॾींदड़ आर्मी एक्ट जी शिकत 21D कलअदम करार। फौजी अदालतुनि में आम शहरियुनि जे ट्रायल ख़िलाफ़ दरख़्वास्तूं ॿुधण लाइ मंज़ूर फ़ैसिले में चयो आहे त फौजी अदालतुनि में शहरियुनि जो ट्रायल नथो करे सघिजे। 9 मई वाक़िअनि में 103 जवाबदारनि जो केस क्रिमिनल कोर्ट में हली सघे थो। कंहिं शहरी जो फौजी अदालत में ट्रायल शुरू थींदो त उहो बि कलअदम करार ॾिनो वेंदो। आम चूंडुनि जी तारीख़ जो ऐलान जल्द थी वेंदो। लेवल प्लेइंग फील्ड कंहिं ख़ासि पार्टी खे कामयाब कराइण जो नालो आहे त कुझु न चवंदुसि। कंहिं सियासी पार्टी खे चूंडुनि जे अमल खां ॿाहिरि करण जो हामी न आहियां। नवाज़ शरीफ़ पैदाइशी पाकिस्तानी आहे। बायोमेट्रिक संदसि हक़ आहे। गैर क़ानूनी पनाहगीर वापसि वञी पंहिंजे पासपोर्ट ते वापसि अची सघनि था। कंहिं बि हिक मुल्क जे शहरियुनि ख़िलाफ़ कार्रवाई करण जो तासुर दुरुस्त नाहे। निगरान वज़ीर आज़म अनवारुल हक़ काकड़। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी हिकु दफ़ो ॿीहर फौरी तौर चूंडुनि जी तारीख़ ॾियण जो मुतालबो करे छॾियो। संदसि चवणु आहे त जमहूरियत में कंहिं बि क़िस्म जूं रंडकूं विझणु परेशान कंदड़ हूंदो आहे। कंहिं ॿिए इदारे जे हुकुम खां अॻु इलेक्शन कमीशन खे आम चूंडुनि जो ऐलान करणु घुरिजे। इदारनि अंदरि ऐं इदारनि विच में एतमाद पैदा करणो पवंदो। सिंध पब्लिक सर्विस कमीशन जा नतीजा तकरारी बणिजी विया। सिंध टीवी न्यूज़ पीपी अॻवाणनि ऐं कामूरनि जे अज़ीज़नि खे नौकरियूं ॾियण जा तफ़सील हथ करे वरिता। अॻूणे वॾे वज़ीर कामिल अली शाह जो पोटो रोशन जोड़े जो भाइटियो अयाज़ उमरे एजाज़ जखराणी जा साला कामयाब करार। लालचंद उकराणी जो पुटु अमरलाल बि नौकरी वठी वियो। सरदार चांडे जो भाइटियो अहमद अली पिताफी जो पुटु जमील ज़मान ऐं काशिफ शौरे जा पीए ममताज़ चांडे जो भाउ रते देरे जो पीपी अॻवान ताहिर घांगरो ऐं ॿिया म्यूनिसिपल ऑफिसर थी विया। सिंध पब्लिक सर्विस कमीशन जे ख़ासि नवाज़ नतीजनि ख़िलाफ़ नौजवान रस्तनि ते निकिरी आया। हैदराबाद में सिंध पब्लिक सर्विस कमीशन ख़िलाफ़ समेत शागिर्दनि जो एहतजाजी मुज़ाहिरो ऐं धरणो। लाड़काणे में समेत शागिर्दनि जो एहतजाजी मुज़ाहिरो। फैज़गंज में बि इम्तिहानी नतीजनि ख़िलाफ़ सिविल सोसाइटी जी एहतजाजी रैली। दोदापुर वासी बजणा ओस्ता मोहम्मद में क़तल। पुलिस जो चवणु आहे त मीर अहमद ऐं परवेज़ जमाली खे पुराणे तकरार तां हथियारबंदनि क़तल करण बाद हथियारबंद फरार थी विया। ॿई ॼणा ओस्ता मोहम्मद खां दोदापुर वञी रहिया हुआ। आई क्रिकेट वर्ल्ड कप जो हिकु वधीक अपसेट। अफ़गानिस्तान इंग्लैंड खां पोइ पाकिस्तान खे बि शिकस्त ॾेई छॾी। अफ़गानिस्तान 283 रन्सुनि जो हदफ़ 2 विकेटुनि जे नुक़सान ते 49 ओवर में पूरो कयो। अफ़गानिस्तान तरफ़ां गरबाज़ इब्राहिम ऐं रहमत शाह जूं 50।